पुअर कांध उपरे हाथ रखी फोटो उठाउथबा एही झील को टिके देखि नियंतु। केतेबेले पुओ सह फोटो उठाउथुला, केतेबेले मंदिर जाई फोटो उठाउथुला, आउ एही पुओ को प्रेम मध्य करुथुला। कि दर्शक बंधु, एही नागुणी प्रेमिकार प्रेम कहानी शुणिले आपण मध्य आश्चर्य होइजिबे। हाँ आज्ञा, ये हूँ घरर रोजगारिया पुओ रंजन, जे कि ए बढ़िला झील को प्रेम करुथुला। दुई जनकर ऑनलाइन रु प्रेम आरंभ होइथिला। ऑनलाइन रु पुणी देखा साक्षात हैला, नंबर दिया निया हैला पर दुहींकर सबुबेले प्रेम संपर्क बढ़ी चलीथिला। कि दर्शक बंधु, ए प्रेम संपर्क पर दुहे दुही को छाड़ी आउ टिके मध्य रही पारि नथिले। एमिति कि दुहींकर प्रेम संपर्क कथा दुई परिवार लोक मध्य जानिथिले। एही नागुणी प्रेमिका अनेक थर पुओ सहित एकुटिया मिसिबाकू जाउथुला। एमिति कि दुहे प्रेमी जुगल अनेक जगह बुलीथिले, अनेक समय एकाकी बिताई थिले। कि दर्शक बंधु, से प्रेम संपर्क भितरे सेही प्रेम भितरे आज ये झील एभली गोटे खेल खेलीदेला, बिचरा प्रेमिकर जीवन चलीगला। हाँ आज्ञा, ये माँ को टिके देखि नियंतु। ये हूँ से प्रेमिक रंजन माँ, जे कि पुओ मरीगला परे माँ एठी हाथ जोड़ी न्याय मागुची। आ मो पुओ को से नागुणी झील मारी देइछि बोली माँ आज थाना रे अभियोग करिछि। हाँ दर्शक बंधु, घटना अनुसार रंजन आउ ए प्रेमिका दुई जनकर ऑनलाइन देखा होइतिला। दुई जनकर प्रेम संपर्क बढ़ीतिला। दुहे दुई को प्रेम करुथबा नै दुई परिवार लोक मध्य जानिथिले। किंतु धीरे धीरे प्रेमिका जानिबाकू पाइथिला जे से जेउ रंजन को भल पाउछि से रंजन रो जाति कुआडे छोट जाति थिला। बास सेबेठारु प्रेमिकार मुंड जेमिति बुलेई देइथिला। प्रेमिका रंजन उपरे जेमिति गाली गुलज करी बर्षी देइथिला। काहेकि छोट जातिर पुओ हेई ताकू प्रेम जाल फसैथिला। प्रेमिका ताकू एपट सेपट कथा कहिथिला। एपटे रंजन बेंगलोर रही काम करुथुला, किंतु प्रेमिकार एभली कथा एभली वार्तारे जेमिति रंजन पागल हो जाइथिला। रंजन मुंड आउ काम करि नथिला। शेषरे प्रेम पाई प्रेमिका पाई से बेंगलोर छाड़ी प्रेमिकार गाँ को चली आसीथिला। एपटे प्रेमिका प्रेमिकार सांग आउ तार भिणोई समस्ते प्लान करी रंजन को फोन करी एक सुनसान जगह को डकाइथिले। बास दर्शक बंधु, सेठी रंजन जाई पहुंचला बेलकू एही प्रेमिका आ प्रेमिकार सांग आउ प्रेमिकार भिणोई कुआडे रंजन को पिटी पिटी हत्या करदेले। छोट जाति थिला, तू केमिति मते भल पाइलु बोली कही प्रेमिका निजे प्रेमिक को हत्या करथिबा जना पड़िथिला। और दर्शक बंधु, माँ जनक भंडारपुखुरी थाना अभियोग करथिले। पुलिस घटना तदंत आरंभ करथिला। परे ए नागुणी प्रेमिका प्रेमिकार सांग आउ ए प्रेमिकार भिणोई को मध्य पुलिस गिरफ करथिबा नै जना पड़िछि। घटना अनुसार पुओ रंजन घर भद्रक जिला बन थाना कंटापड़ा अंचल जना पड़िथिबा बेले एही प्रेमिकार घर भंडारपुखुरी थाना अधीन बिरिडी बोली जना पड़िछि। जहाँफल ए प्रेमिका आ प्रेमिक रंजन ए प्रेम कहानी भितर आज प्रेमिकर जीवन चली जाइछि। से पुणी गोटे छोट जाति थिबारु प्रेमिक को प्रेमिका तार सांग आ तार भिणोई कुआडे एमिति पिटी पिटी हत्या कर दिछन्ति। जहाँफल दर्शक बंधु, एठी माँ जनक थाना आगे न्याय मागुवा बेले देखा बाकी रहा भंडारपुखुरी थाना पुलिस केबे ए नागुणी प्रेमिका तार सांग आ तार नृशंस भिणोई को कठोर कठोर दंडित करुच्ची। आसेमानकु मध्य सेही भली मृत्युदंड दिया जाऊ बोली एठी पुओ घर परिवार लोके दाबी करछन्ति। से तृप्तिमयी नामक से झील को प्रेम करुथिला। से बेंगलोर रे थिला। से पुओ को जोर जबरदस्त करी डका हला। डका है कि ताकू राति रे जघन्य भाव रे अपराध करी मर्डर करछन्ति। ता हमें न्याय चाहूछु। हत्या करछन्ति तांको भौणी, तांको भिणेई, तांको माँ, तांको सहित आउरी लोक सब जड़ित अछन्ति। आउरी अछन्ति तांको माँ, तांको भौणी, तांको भिणेई, तांको खबर पाइला आपण आमे हो जी ठीक है। हम तांको मोबाइल स्विच ऑफ देखैला 11टा खन टाइम रे जेमिति देखैला तांको फोन करी हमको आमे फोन करला बेले तांको मोबाइल स्विच ऑफ हो जे भेला बेले आमे हो जी खोजा खोजी दुनिया करलु। आमे केबे पाइलु न पाइला परे पुणी आमे कौन कलु ना आसिकी थाना को आसीलु। थाना किसी कलेनि। तापर आमे जाइकी तापर दिन गोटे तांकरी काम लोक आमे फोन नंबर सब देकी परिचय पत्र गलु। से 2 घंटा जाइनी से फोन कला तो एठी गोटे डेड बॉडी पड़ची ए जो बिरिडी ट्रेन लाइन कर आमे से आसी देखला बेले से अथरे भी से डेड बॉडी चिन्हि पालुनु। ना आमे से किछि जानि नथिलु। एई जाति अन पाई आमे दास आमे सबरे जाति से टिके उजा जाति से
ତାକୁ କହିକି ଡାକି ଆଣିକି ମର୍ଡର କରିଛନ୍ତି। ଆହୁରି ଅଛନ୍ତି ଲୋକ, ଆହୁରି ତାଙ୍କ ମା, ତାଙ୍କ ଭଉଣୀ, ତାଙ୍କ ଭିଣେଇ, ତାଙ୍କର ଆହୁରି ସହଯୋଗୀ ଲୋକ ସବୁ ସହଯୋଗୀ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ସହିତରେ। ତାଙ୍କୁ ଆମେ ଚାହୁଁଛୁ ନ୍ୟାୟ। ସେ ଦୋଷୀକି ଫାଶୀ ହଉ, ଦୋଷୀକି ଫାଶୀ ହଉ, ଦୋଷୀକି ଆମେ ଚାହୁଁଛୁ ଫାଶୀ ହଉ। କ'ଣ ହେଇଛି, ଆମ ପୁଅଟି ବେଙ୍ଗଲୋରରେ ରହୁଥିଲା। ତୃପ୍ତିମୟୀ ଓଝା ବୋଲି ଗୋଟେ ଝିଅ, ତାକୁ ଜବରଦସ୍ତ ଡାକି ହାକିକି ପ୍ରି ପ୍ଲାନ୍ କରିକି ମର୍ଡର କରିଛି। ଏ ବିଷୟରେ ଆମେ ସମ୍ପୃକ୍ତ ବି ଜାଣି ସାରିଲୁଣି ଏ ବିଷୟରେ ହେଇଛି ବୋଲିକି। ଏଇଆ ହେଉଛି ଜିନିଷ। ଆଉ ଏହାକୁ ଆମର ଜାତିଟି ହେଉଛି କେଳା, ତେଣୁକରି ଲଭ୍ ଲାଇନ୍ରେ ସେ ଯେତେବେଳେ କେଳା ବୋଲିକି ଜାଣିଛି, ତାର ଏଇ ଜିନିଷ ନେଇକି ମାରିଛନ୍ତି। ଆଉ ଛୋଟ ଜାତି ନା ନା, ସେ ବିଷୟରେ ଆମେ ସମ୍ପୃକ୍ତ ନାହିଁ। ପୁଅ ବେଙ୍ଗଲୋରରୁ ଆସିଛି ବି ଆମକୁ ଖବର ନାହିଁ, ନା କିଛି ନାହିଁ। ନା କିଛି ଜାଣିନୁ। ରେକର୍ଡିଂ ବି ଅଛି, ସେ ତୃପ୍ତିମୟୀ ବାଧ୍ୟ କରିଛି 2 ଦିନ ପାଇଁ ଆସ। ତଦନ୍ତରେ ତଦନ୍ତ ଆପଣ ମିଡ଼ିଆ ଯେତିକି ଆମକୁ ହେଲ୍ପ କରିଛନ୍ତି ଧନ୍ୟବାଦ, କିନ୍ତୁ ପୋଲିସ ପ୍ରଶାସନ ପାଖରୁ ଟିକେ କମ୍ ରହୁଛି। ଆହୁରି ତଦନ୍ତ ହେଲେ ଭଲ ହେବ, ନହେଲେ ଆମେ ଏସ୍ପିର ଦ୍ୱାରସ୍ଥ ହେବୁ। ସନ୍ତୋଷଜନକ ଆପଣଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ଆପଣ ଡାକିଥିଲେ ସିଚୁଏସନ୍ ବେଳେ, ଆପଣଙ୍କୁ ଖବର ହେଇଥିଲା? ନା, ଆମ ଭାଇ ଆସିଥିଲେ। ଆମେ ତ ଏବେ ଆମର ତ ମାନସିକ ସ୍ଥିତି ଠିକ୍ ନାହିଁ, ଆମେ ଘରେ ଥିଲୁ। ଏବେ ବାଧ୍ୟ ହେଇକି ପୁଅ ବେଙ୍ଗଲୋରରେ କାମ କରୁଥିଲା। 20-30 ହଜାର ଟଙ୍କା ସେ ମାସକୁ ବଟୁଏ। ଆଉ ସେଇ ପଇସାରେ ଆମେ ସଂସାର ଚଳୁ। ଗତ 5/2/2026 ରିଖ 11:47 PM ସରୋଜ ଦାସ, ତାଙ୍କର ଘର ହେଉଛି ଟିଲୋ କଣ୍ଟାପଡ଼ା, ରିପୋର୍ଟ କଲେ କି ତାଙ୍କର ଶଳା ରଞ୍ଜନ କୁମାର ଦାସ ଆଲିଆସ ରାଜା କୁ ବିରିଡ଼ି ଗାଁର ଜଣେ ନାବାଳିକା ଭଲ ପାଉଥିଲା ଆଜକୁ 7-8 ମାସ ପୂର୍ବେ। ଗତ 3/2/2026 ତାରିଖ ଦିନ ଉକ୍ତ ନାବାଳିକା ରଞ୍ଜନ ଦାସକୁ ବାଙ୍ଗାଲୋରରୁ ଡକାଇଥିଲେ। ସେ ଆସି 4 ତାରିଖ ଦିନ ପହଞ୍ଚିଥିଲେ ଆମର ବିରିଡ଼ି ଏରିଆରେ, କିନ୍ତୁ କିଛି ସମୟ ପରେ ତାର ମୋବାଇଲ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ହୋଇଯାଇଥିଲା। ତାଙ୍କର ଘର ଲୋକ ଅତି ବ୍ୟତିବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ତାକୁ ବହୁତ ଖୋଜାଖୋଜି କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ପାଇନଥିଲେ। ତା ପରଦିନ 5/2/2026 ତାରିଖ ଦିନ ତାର ମୃତଦେହକୁ ବିରିଡ଼ି ଥାନା ବିରିଡ଼ି ଗ୍ରାମର ରେଲୱେ ଷ୍ଟେସନ ପାଖରେ ତାଙ୍କର ମୃତଦେହ ପଡ଼ିଥିବାର ସେମାନେ ପାଇଲେ। ସେହିଦିନ ରାତି 11:47 PM ସେମାନେ ଆସି ଥାନାରେ ରିପୋର୍ଟ କଲେ କି ଉକ୍ତ ନାବାଳିକା ଏବଂ ତାଙ୍କର ସମ୍ପର୍କୀୟମାନେ ତାର ଶଳା ରଞ୍ଜନ ଦାସକୁ ମାରି ରେଲୱେ ନିକଟରେ ପକାଇ ଦେଇଛନ୍ତି। ଉକ୍ତ ଘଟଣାକୁ କେନ୍ଦ୍ର କରି ଆମର ଭଣ୍ଡାରିପୋଖରୀ ଥାନା କେସ୍ ନମ୍ବର 60 ଡେଟେଡ୍ 5/2/2026 ଅଣ୍ଡର ସେକ୍ସନ 103 ସବସେକ୍ସନ 1 3 ସବସେକ୍ସନ 5 BNSରେ କେସ୍ ରୁଜୁ ହୋଇଥିଲା। ଯେହେତୁ ଏକ ଗୋଟେ ସେନ୍ସିଟିଭ୍ କେସ୍ ଥିଲା, ହତ୍ୟା ମାମଲା ଥିଲା, ସେଥିପାଇଁ SP ଭଦ୍ରଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ଭଣ୍ଡାରିପୋଖରୀ IIC ଏବଂ ତାଙ୍କ ଷ୍ଟାଫଙ୍କୁ ନେଇ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଟିମ୍ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା। ଡ୍ୟୁରିଂ କୋର୍ସ ଅଫ୍ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନ୍ ଜଣାପଡ଼ିଲା ଯେ ଉକ୍ତ ଘଟଣାରେ 2 ଜଣ ନାବାଳିକା ଏବଂ ଜଣେ ଆକ୍ୟୁଜ ଯାହାର ନାଁ ହେଉଛି ନୀଳମଣି ଓଝା ତାର ସମ୍ପୃକ୍ତି ରହିଛି। ଉକ୍ତ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନ୍ ସାଇଣ୍ଟିଫିକ୍ ଟିମ୍ ସନ୍ଧାନୀ କୁକୁର ଅନୁସନ୍ଧାନ ମାଧ୍ୟମରେ କରାଯାଇଥିଲା। ପ୍ରକାଶ ଥାଉ କି ଉକ୍ତ ନାବାଳିକା ରଞ୍ଜନ ଦାସକୁ ଫୋନ୍ କରି ବାଙ୍ଗାଲୋରରୁ ଡକାଇଥିଲେ। ସେ ଆସି 4 ତାରିଖ ଦିନ ବିରିଡ଼ି ଗ୍ରାମରେ ପହଞ୍ଚିଥିଲା। ସେହି ସମୟରେ ନାବାଳିକା ଜଣକ ତାର କଲେଜକୁ ଯାଉଥିବା ସମୟରେ ହନୁମାନ ମନ୍ଦିର ନିକଟରେ ରଞ୍ଜନ ଦାସ ବସିଥିବାର ତାକୁ ସେ ଦେଖିଲେ। ତୁରନ୍ତ ତାର ଭିଣୋଇ ନୀଳମଣିକୁ ସେ ଫୋନ୍ କରି ଜଣାଇଲେ। ନୀଳମଣି ଉକ୍ତ ନାବାଳିକାର ଆଉ ଜଣେ ସାଙ୍ଗକୁ ଗୋଟେ ମୋଟର ସାଇକେଲରେ ବସାଇ ତାକୁ ଖୋଜାଖୋଜି କରିବା ପାଇଁ ବାହାରିଥିଲେ। ସେମାନେ ତାକୁ ଖୋଜାଖୋଜି କରି ଯାଇ ଦେଖିଲେ ଯେ ସେ ରେଲୱେ ଷ୍ଟେସନ ପାଖରେ ଠୁ କିଛି ଦୂର ଗୋଟେ ବନ୍ଧ ନିକଟରେ ସେ ବସିଛି। ସେମାନେ ସେଠି ପହଞ୍ଚି ତାକୁ ଝିଅକୁ ଭଲ ନ ପାଇବା ପାଇଁ ପ୍ରବର୍ତ୍ତାଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେ ଏକ୍ଜିଟ୍ ଧରିଥିଲା, ଫଳରେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଉଚ୍ଚବାଚ ହୋଇଥିଲା। ରଞ୍ଜନ ଦାସ ଉତ୍କ୍ଷିପ୍ତ ହୋଇ ଏକ ପଥରରେ ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ
ଉକ୍ତ ମୁଦଲା ନୀଳମଣି ଓଝା ଏବଂ ନାବାଳିକା ତାଙ୍କ ଭିତରେ ଯୁକ୍ତିତର୍କ ପରେ ଆମର ଯେଉଁ ନୀଳମଣି ଓଝା ଯିଏ ଅଛି ସେ ଗୋଟେ ପଥରରେ ତାକୁ ପିଟିଥିଲେ, ଫଳରେ ସେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଅଚେତ ହୋଇ ପଡ଼ିଗଲା। 2 ଜଣ ନାବାଳିକାଙ୍କ ଭିତରୁ ଜଣେ ତାର ଗୋଡ଼କୁ ମାଡ଼ି ବସିଲା, ଆଉ ଜଣେ ନାବାଳିକା ଏବଂ ନୀଳମଣି ଓଝା ତାର ବେକ ଚିପି ଦେଇଥିଲେ। କାଳେ ବଞ୍ଚିଯିବ ଭାବି ଗିଲ କଣ୍ଟାରେ ତାର ବେକକୁ ମଧ୍ୟ ଚିପି ଦେଇଥିଲେ। ସେ ମରିଯିବାର ଦେଖି ସେମାନେ ଘଟଣାସ୍ଥଳ ଛାଡ଼ି ଘଟଣାସ୍ଥଳରୁ ପଳାଇ ଯାଇଥିଲେ। କୋର୍ସ ଅଫ୍ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନରେ ଆମକୁ ଗୋଟେ ପଥର, ଘଟଣାସ୍ଥଳରୁ ଗୋଟେ ପଥର, 2ଟା ଗିଲ ଲାଠି, 4ଟା ମୋବାଇଲ ସିଜ୍ କରାଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଇନଭେଷ୍ଟିଗେସନ୍ ଜାରି ରହିଛି। ଆଜି ନୀଳମଣି ଓଝାକୁ କୋର୍ଟ ଫରୱାର୍ଡ଼ କରାଯିବ ଏବଂ 2 ନାବାଳିକାଙ୍କୁ ମାନ୍ୟବର ଜେଜେବି ଅଦାଲତରେ ପ୍ରଡକ୍ସନ କରାଯିବ। ଭଦ୍ରକରୁ ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ରାଉତରାୟଙ୍କ ରିପୋର୍ଟ, A1 ଓଡ଼ିଆ।